राजवीर। हाँ माँ। के बात भाई, ईब सुत्या उठ्या सै अर उठ दिए बाहर कानी हो लिया, किमे सोच भी सै तन्नै अक कोनी? ए माँ, मन्नै सारी सोच है, वो केपी का फोन आ गया, न्यू बोल्या उनके रिश्तेदार आ रहे हैं। फिर तेरा के काम सै रिश्तेदारां में? तन्नै तो पीण नै मिल जाएगी भी, है ना? चा चढ़ गे दिखै। ए माँ, सवेरे पहले कौन पीवे है? तब उल्टी बात करी जागी मेरे गेली। सवेरे जाके काम करवा देगा, शाम नै गिट के आके खड़्या हो जाएगा। यो ही काम रह गया बस। एक बार समझा दिए बेटा, माणस हो जा। माणस बणन नै के हो रहा माँ? मैं तो राह आऊँ हूँ और राह जाऊँ हूँ, मैं के किसे नै फालतू बोलूँ हूँ? मैं न्यू कोनी कहूँ, तू बेकाम हांडै सै। बेटा, ब्याह दिया ठ्या दिया, तड़कै बाळक भी होंगे, खर्चा भी बढ़ेगा। हाँ रे, कै दिन तो न्यू पूर पाटेगी। अर रही बात, वो अधवाड़ा बच रह्या सै, उसमें के के कर लेंगे? एक भैंस का चारा कोनी चालै उसमें। तो माँ, मैं काम देखण तो लाग रह्या। के देखेगा? तन्नै तो न्यू हो रही सै, कुर्सी मिल ज्या, कुर्सी की बाट में तो भूखा ए हांडिए। लोगां के बाळक सैं, सबेरे जां सैं, कुंडी गेर के शाम नै 500 रुपये ल्यावैं सैं। तेरे पै तो वो काम भी कोनी होंदा। तो माँ, मैं पढ़्या लिख्या हूँ, कुंडी कोनी गेरी जा मेरे पै। ना भाई, कुंडी कोनी गेरी जा, तू तो सिर पै बैठेगा, वो काम तो कर देगा ना। तन्नै तो माँ सबेरे पहले मेरा दिमाग खराब करना, कित्ते अच्छे काम खातर चले जाओ, टोकणा तन्नै तो मेरे ती। बेटा, जै तेरे इतना ही दिमाग होंदा तो काम पै ध्यान दे ले रे। अरे तेरे घर के हालात देख ले, न्यू भी देख्या कर कि भाई सिर पै मेरा बाप कोनी, क्यूकर गुजारा चालेगा? अरे मैं कै दिन तै करूंगी, न्यू तो बता दे मन्नै। ए माँ, मैं नौकरी देखण लाग रह्या हूँ अर बणेगी बात, करिए मन्नै एक तो बात। नौकरी मिलै नै, दिहाड़ी मजदूरी तू करै नै, तो भाई हम तो भूखे मरांगे फिर। दिहाड़ी मजदूरी कोनी हो मेरे पै। चाले पाड़ गया टींगर तो। हाँ रे, छोटे छोटे बाळक सैं। अरे वे के किसे के जामेड़े कोनी, बता के लेफ्टिनेंट का बेटा सै यो। चाले पाड़ दिए जमाए छोरे नै तो। सुणै के? सर के दर्द की गोली ल्या ना, तो सर पाटै कसूता। सर, सर के? इबे तेरी नस भी ब्लॉक होंगी, आधा जाम भी होगा, तेरे गोड्डे भी काम करने बंद कर जाएंगे। तू क्यूँ माँ की ढाळ सारी हाण उल्टी बोल्या करै? कदे तो ढंग तै बोल लिया करै। मैं उल्टी बोलूँ हूँ? अगर दारू पीणी नहीं छोड़ेगा ना, तो कोई दिन का मेहमान है। अरे कौण कहवै था मन्नै दारू पीऊँ हूँ? कौण कहै? मैं पागल हूँ अक मैं नाज ना खाती? दिन धोळी ना चलाओ मन्नै तू, मन्नै सारी बातां बेरा है। यार, मन्नै बेरा, तन्नै सारी बातां बेरा है, पर मैं सारी हाण कोनी पींदा, कदे कोई यार दोस्त आ जा ना, जब पीऊँ हूँ। तेरे दोस्त कद ना आए रहते, तन्नै ढूंढ का मलियामेट ठा रख्या है। तन्नै नू नहीं दिखता कि घर का खर्चा क्यूकर चालैगा, तन्नै तो बस नू दिखै है कि मन्नै शराब पीणी है, तन्नै अपणे घर के कोनी दिखते। तो तू नू बता दे ना, तन्नै क्या चीज की कमी है? तू मुंह तै काढै वो ल्याके दूं तन्नै। अच्छा, के कमी पूरी कर दी तन्नै मेरी? अर के मन्नै तेरे तै मंगा लिया? घर की दो रोटी चाल रही है, दो कपड़े लत्ते मैं अपणे घर तै लिया हूँ, तेरे तै मंगा के लिया? अर के तू खर्चा कर दे है? तन्नै के कोनी मिलदा? तेरा बाप दे के जा तन्नै खाण नै, अक तू भूखी रहवै है? तन्नै के बेरा, मैं भूखी रहूं अक छीकी? तू तो रात नै 1-1 बजे आके बड़ै है, अर न्यू रहै ना स्याणा, तो जो धन के कोठे भरे होया करै ना, ये भी रिझ जाया करै। तू घणी भड़क ना लेवै, जो किस्मत में लिख राख्या ना, वो ही होगा। Our new कह्या करै, जिसके धन के कोठे भरे हो ना, वो भी रित जाया करै, अर रितोड़्यां के भर जाया करै। ठीक सै तो पर स्याणा, तू भगवान के भरोसे रहिए, भगवान खाण नै कोनी दे के जावै। ये जो हाथ दे रखे ना, ये कमाण खातर दे रखे हैं। भगवान तो नू कहै मेरी पूजा पाठ करो, वो बैठे नै रोटी कोनी देवै। घर तै बाहर लिकड़ेगा, काम धंधा ढूंढेगा, जब गुजारा होगा। मेरी माँ, मन्नै बेरा है, रोटी तो तू ही देगी, अर वो पो राखी ना, वो घाल ल्या, खा ल्यां किमे दो टूक। इब तो मैं रोटी घाल के कती भी ना दूं। स्याणी, तू घणा छोह में ना आवै, रोटी घाल ल्या, अर तू कह ना तो मैं कमा भी ल्यूंगा। अर चिंता ना करै, तेरी खातर पिज्जा मंगवा राख्या शाम नै। तन्नै मेरी कमजोरी का बेरा है, जब बातां में फंसा ले है, तो पहले यार मीठी गोली दे दे है। ये पिज्जा खाओगा या रोटी? अब पिज्जा रात नै होगा, इब रोटी घाल ल्या अपणे। देख्या, ये फेर बड़ो। सुणो, आड़ै के करो आप? नलके आगे थे, पाणी भरूं था। कितनी देर हो ली घर नै ना आए आप? मैं बाट देख के घेर में आ ली। चाय बणा राखी, वा चाय भी सीळी हो ली जमा। कित टेम सै? अपणा गाय ब्याह री, आ थोड़े दिन पाछै नलके आगे। मैं न्यू कहूँ थी आप ती, मन्नै एक बार घर आ जाणा था, मेरी माँ का फोन आया था, न्यू कह थी, बेटी, दो चार दिन हांड जा, बेबे भी आ रही है छुट्टियां में, बाळकां की भी छुट्टी हो रही होंगी इब तो। स्याणी, घरां जाणा टेम सै कित? अपणा खेत में पाणी लाणा, काम कितना ज्यादा सै, न्यू देखो। फेर बता ले, पाणी लाओगे आप खेत में, तो रोटी तो पुचाणी है, उषा पुचा देगी रोटी तो पोकी नै। स्याणी, पाणी ला ल्यूं सूं, दो चार दिन में चालांगे, शनिवार नै चालांगे अर एतवार नै वापसी आ जावांगे। ठीक सै, थमने माननी तो है कोनी मेरी, अपणी ये बात ऊपर राखणी है। चाल पर ले, भूल ना जाइयो कदे, बात बात में टरका दो इस बात नै भी। ठीक सै स्याणी, कोनी भूलूं, तन्नै जरूर मिला के ल्याऊंगा। ठीक सै, तो मैं घरां चालूं हूँ और आप भी चालो। चाल, चाय बना रखी है, चाय पी लियो। चाल, चाय पीवां, चालो। अरे, मैं सारा टोया तन्नै, तू छत पे बैठ्या है। तो फिर और कित जाऊं? क्यों? वो छोरा एकला दुखी होया रै, काम नहीं करवा सकदा उसके गेली? तो बाबू तन्नै बेरा है, मेरे पे काम बणे कोनी, तो कोनी करवाया जा मेरे पे। अरे तड़ापड़ी माच री, गेहूं में पाणी लाणा, नीना गां ब्याह री, 70 काम हो रहे घर नै, तू मोबाइल चलावै अड़ै बैठ्या। तो तैं करवा दे बाबू, मैं तो धक्का है किमे? सवेरे उठूं 5 बजे। मन्नै कही थी उसती, अक ठेका नै किल्ले ले ले। के बात है, खांदा कोनी घर में? फेर खाऊं तो उतना काम भी करूं हूं। बाळक भी होंगे तड़कै, सौ चीज चाहिएगी। तड़कै वो छोरा ऊपर नै ठा देगा ना, उदन तेरै समझ में आ जाएगी। कित्ते किमे कोनी हो, अर इतना मैं काम करूं हूं मेरे जोगा, ठीक? अर आगे बाळक होंगे, उननै मैं आप संभालूंगा। तू इब्बे किमे कोनी करदा, आगे के करेगा? तो इसतै फालतू के करूं, नू तो बता द्यो। रोटी खाओगा, तासां पै जाके बैठ जाएगा। तो रोटी खाऊं हूं ना, तासां पै चल्या जाऊं हूं, और इसतै बढ़ के काम के करूं बता? आपां जमींदार सां, ठाली हांडणा अपणा बणदा कोनी, काम करणा पड़ेगा। जद खेत का काम हो ना बाबू, जाके करवाऊं हूं, और ठाली उड़ै बैठ के करूंगा भी के? बग्गी में बैठ के जा, अर बग्गी में बैठ के उल्टा आवै है, जणू तो दहाई का हाथ लाणा है। तो बग्गी में बैठ के जाणा पड़ै है, वो मजबूरी है मेरी, पैर तो चाल्या कोनी जांदा, थमनै ही बेरा इस बात का। तो किते बाणिए बुणिए दुकान देख ले भाई, किमे 5-4 हजार की नौकरी कर ले। ओ ठीक सै बाबू, तू तो जमा ए गेली पड़ लिया, कर ल्यूंगा मैं काम। बेटा, तेरी भलाई की कहूँ हूँ, वो सुनील एकला दुखी हो रहा है, अर हमेशा वो मेरे ती नाटै है, भाई ती काम की ना कहिए, उसकै दिक्कत सै। सुनील ती समझाया था मन्नै, मैं भाई कोई ठेका नै किल्ले कोनी लेवां, लेकिन वो भी अड़ गया, नू बोल्या मैं तो ल्यूंगा। के आंट सै, इतने जणे घर में रहे, मिल बांट के करी जावांगे, और काम में के अपणा पा। तो एक काम करया करो, थारी बोड़िया नै ले जाया करो, वा करवा देगी काम। थमनै लड़ाई करण तै फुर्सत कोनी, सब दिन जूत बाजी जा है, उस बहू ती भी के कह दूं मैं? वे जूत भी थारे कारण ए बाजैं हैं, थम ए सिखाओ उसनै, अक वो छोरा काम कोनी करदा, फेर वा मेरे की लड़ेगी और के करेगी? हम तो किमे कोनी कहंदे, साची लड़ै आगली, आगा दिखै उसनै। ठीक सै बाबू, तैं तो जमा ए गेली पड़ लिया, मन्नै ही उठ के जाणा पड़ेगा अड़ै तै, तैं कोन जा। यो बोलण का लहजा देख ले इसका, तैं कोन जा। बेरा ना के करै सै, सारा दिन लागी रहै सै। माँ। हाँ। राम राम। राम राम बेटा, आ गया? आ के गया माँ, इस गाम में बड़न के बीच चोर है। अरे के हो गया? ओ के गया, राजेश फेट्या था मन्नै। फिर के कह था? कहो के था, राजवीर का प्रति बोला था। ले भाई, तू तो इतना समझदार आदमी, रो तेरा आला भाई, कहे का लक्षण कोनी, लेर 24 घंटे तासां पे, रो भी सट्टा लगावै है। हैं? हैं के? कड़े सुत्ती है तू? यो ढोंग का मलियामेट करवाण लाग रही है। हाँ रे, ओड़ बड़ा का मैं गेल गेल हांडूं के गळियां में, छोरी नै तो दाब के घर नै राख ले। सबेरे लिकड़ै सै, शाम नै बड़ै सै, के कर ल्यूं भाई मैं उसका? माँ, उसका गोड्डा पे मारया कर ठीक सै। रे ओड ओड बड़्या कै मारी ना जाया करै, तेरा बाप होंदा ना तो इसनै लगा दे रे ठिकाणे। मर गया वो, खुला छूट गया सांड, के करूं? आ गया संदीप? आ गया भाभी। संदीप तो आ गया। वो एक संदीप की तो बात और सुण ले, सारा गाम में रुक्का गिरवा रख्या। वो तो उसनै तो डांट ले, कोन डटदा तेरे पै वो। माँ, आपके हाथ में डोर सै, इब जो करोगे आप ए करोगे। मेरी तो मन्नै तो भतेरी सुणा ली, मेरी कोनी सुणता, कानां पै तै तारै है। लुगाई तो उसकी ठीक सै, कब्जा में कर सकै भाभी, माँ एकली बस की कोनी तो। तो मैं इसी लुगाई कोनी जो काबू में करके राख रही हूँ उसनै। मेरे तो दो धरै और रैपटे। तन्नै बेरा कोनी, यो कुकर चाल रहा, कुकर नहीं। दो रैपटे तेरे टेकै तो बराबर में टेकै, के शर्म करेगी? अर शर्म करेगी ना, ढूंढ का जाले लग जाएंगे, कोदन में यो भी बकेगा। बेटा हो जा चुप, तू ना बोलै। बेटी, लुगाई तो इसी इसी हो सै, माणस सै ना, मुट्ठी में खोल्या खुलै अर बंध्या बंधै, वो काम कर ले तू। लुगाई घर बसा सकै है, आदमी उजाड़ सकै है, समझदार हो तो। एक बात तो है संदीप, गलती करै आदमी अर सजा मिलै लुगाई नै, खोटे तो वो खोदै अर सुणाओ तम मन्नै। भाभी, तेरे ती सुणानी पड़ेगी, तू उसके ब्याही आ रही है, अर जो मरोड़ी तू लगा देगी ना, वा किसे पे कोनी लागै उसके। बेटी, तन्नै गुस्सा तो आया होगा, बात तो इसनै सही कही सै। के हो गया? कित गई? ये उरे रहे तो काम चलेगा, इस दिमाग ने घुमावे ना। माँ, मैं दिमाग ने ना घुमा रही, अर मैं एकली के के कर लूंगी? घर में सारे इकट्ठे होकर समझावेंगे उसने, जब तो पार पड़ेगी। नू पूरे कोन्या पाटेगी, तम मन्ने मन्ने सुणाए जाओगे। ना बेटी, तन्ने कोनी सुणांदे, तन्ने तो न्यू ए सुणावां सां। अब तू कह सके सै उसने, माँ कह कोनी सकदी, सिर तो उसका फोड़या कोनी जांदा, अर कहण में काची छोड़ कोनी राखी। माँ। कितनी कहूँ बेटी। शर्म ना करे, शर्म करी ना तो फुटेंगे करम। बैठदे गोड्डे पे मारया करे, उठदा कै बैठदा कै, जब अक्कल ठिकाणा होगी, ठीक सै। अर भाभी, तम समझाओगे, मैं तो बाहर रहूँ, महीना 20 दिन में आऊँ, 2 दिन खातर। एक बात है संदीप, कहना आसान हो है, या तो बिना हाड़ की जीभ सै, इन्हें किस तरह ला लो, जिस पर बीते ना, उसे ने बेरा पाटे है। भाभी, नू एकली गेली कोनी बीतण द्यां, 100 का साल कोनी, तेरा साथ देवांगे। नू बता कित जा रहे हो चाल के? अरे आ जाएगा धक्के खा के, किते कुएं में ना पड़ रहा। अर नू कर ले, बैग धर दे भीतर, अर हाथ मुंह धो ले। बेटी रोटी पो रखी हो ना, तो रोटी घाल दे संदीप। कड़े परोंठे बना दे माँ। बाबू, बुआ का फोन आया था, अर नू कह राजवीर नौकरी लागेगा, 4 लाख रुपये चाहिए, जुगाड़ करके दो। भाई, फोन आया था तो करने ही पड़ेंगे। कित तै करांगे बाबू? तो तेरी बुआ का कौन सहारा है? सहारा ना हो, गेहूं छोटे छोटे हैं, कड़े तै दे देंगे, आड़ती पे पहले ठा रखे हैं। आस करके फोन करया है, बता भी सुनील। बाबू, फोन आया ना तो पीसे तो देने ही पड़ेंगे आप ही ने तो। देखिए, यो भी हाँ भरा है। क्यों? के बाबू बैंक खुल रहा है, बोला देने पड़ेंगे, वो तो कल आके रखिए मांग लेंगे, कित तै ले लेके दे दोगे? ए बेटी, सरकारी नौकरी लागे है। फिर? तेरी बुआ का गुजारा हो जाएगा जब वो लग गया तो। वो संदीप तो क्यां करम का सै कोनी। सही कह है, नौकरी लागेगा, उन खातर लागेगा, हमारा खातर कोई में ना लागे वो। फिर उधारे तो मांगे है, किते ठा के दे देंगे, आप ही सहारा दिखा उनने। तो आज उधारे मांगे है, तड़के फेर अड़ाई खड़े हो जाए, कड़े तै ल्यावां बार बार। भाई, तम तो इसा व्यवहार कर रहे हो जणो दूसरे हैं। दूसरे बरगे हैं बाबू, नौकरी उनका लगेगा, वो कमा के उनने देगा, आप ही थोड़ी। बाबू, बात तो ये ठीक है सै, फिर आप ही ने तो बड़े तो सोचनी पड़े सै। तो यह मैं कहूँ भाई, सोचनी तो पड़ेगी। बाबू, खेती बाड़ी में बचेगा के? नू तो देखो, वे तो तड़के लेके न मुंह फेर जाएंगे, फिर दोगे कित्तर? अगले तो मांगण आ जाएंगे, फिर जिस पे उधारे ठाओगे वो भी। ये टेम देंगे अगले, भरा तो वो गे। किमे कोनी भरा बाबू, ये 2 दिन के चोचले होवे हैं। सरकारी नौकरी लाग गी, से मुंह फेर जाएगी। बुआ भी जाने भी ना गई, भतीजे भी हैं, भाई भी हैं। भाई, बाबू ने तो फैसला कर दिया ना, तो देने पड़ेंगे बहुत पीसे। अरे तू तो हो रहा पागल, नू बता, कड़े तै ल्यावां रुपये, 4 लाख पेड़ के लागे हैं। भाई, बाबू ने जबान दे दी ना, तो पीसे मैं ल्याके दूंगा, जी कित तै ल्याके दूं। जब थमने पीसे ल्या के दे दिए ना, इस घर के दो टूक कर दूंगी। न्यारे न्यारे डोबरे टेकोगे। के बोलण लाग रही बेटी तू? इतनी बड़ी बात भी कोनी, न्यारे होण की बात करण लाग रही। ना बाबू, छोटी सी बात सै, जरा ही लागी थमने तो, खाण ने दाणे कोनी। ठीक सै, मैं नाट जाऊंगा अगले ने। बाबू, थारी हाँ के चक्कर में घर पाट जाएगा अपना, दो टूक हो जाएंगे। देखियो बेबे भी के कहण लाग रही है। ठीक सै भाई, तम क्यां न्यारे हो, कह दूंगा तेरी बुआ ती, कोन बने म्हारे पा। हाँ तो कह दिए बाबू, कोनी म्हारे पा रुपये। किसो किसा ही उठ के बैठ जाए है, नुए नहीं बेरा के करना है, के ना करना है। सुनील, तेरी बुआ का फोन आवै ना, कह दिए बुआ बने कोनी और किते देख लियो। बाबू, मैं नुए कहूँगा, वो भी ना लगे, भाई पीसे बने कोनी, दिए कोनी, और इस तरीके से समझाऊंगा, भाई म्हारे पा बने कोनी। हाँ, नुए समझा दिए तू। ठीक सै बेटा। के करण लाग रहे हो? किम्मे ना, फोन आया था, बात करूँ था। अच्छा, मैं नू कहूँ थी, 5000 की कही थी बाबू पे, लिए के? पागल है, पहले घर में इतना बड़ा रोला मच रहा है, कड़े तै मांगू 5000 रुपये। वो तो सही करया, तू मेरी साइड बोल पड़ा। नू बता, सरकारी नौकरी का सवाल है, ना लाग्या तो कल अपनी टेंट में लागण हो सारे। वो तो मन्ने बेरा था, जद तो मैं नाट्या। इब तड़के ने बाबू दे दे रे, कड़े तै ल्याके देवां रे, ब्याज सिर फोड़े रे। सही कहे, खाण ने तो चून कोनी घर ने, अर ये उरा किसाई ओट दे हांडे हैं। पता कित तै लेके आवांगे इतने पीसे, और उसने भी देख के तोड़ा ना भरी है, जो सारा ही घर यूं थांबे है। वाए तो रोला मच रहा है, बाबू नू दिखा, मैं तो हूँ निठल्ला, और वो सारा काम साध रहा है अपने घर का। किम्मे कोनी, इन धोरै लेण देण ना किम्मे है कोनी, और चौधर मारांगे देश तै न्यारी। पहले नू कही थी, मैं बोला, भाई ये किल्ले ना लिए, वो किल्ले लेके बैठ गया। इब नू कह गेली काम करा उसका, अब मेरे पर तो कोनी बनता काम। मन्ने तो छोटी की दिखन है, कदे तू मेरे कान बोल पड़ा, कदे उन कान बोल दे। वा भी बेरा नहीं बना तोली का लोटा हो रही है, कित हो गिरड़ जा है। तो अब के करां, तू बता। करां के, अपना घर चलाना है आपां ने तो। ठीक सै, करूँगा मैं, सुनील तै बात करूँगा 5000 रुपया की। जाड्डा के कपड़े लेके आणे थे, के भुंडा जाड्डा हो रहा है। हाँ, तो उस तै ले लेंगे पीसे, दे दें फिर पाछे उसने। हाँ, दे दिए। रोटी बनाई है कि ना? गुस्सा गुस्सा में है आज। रोटियां बिना रह्या जावे? भूख लाग रही थी मन्ने। हाँ, तो मन्ने बेरा है, भूखा ही बरड़ाया करे तू। ऊं तो तन्ने किमे आंदा कोनी। एक बात सै भाई, प्यार तै बोलो तो मुंह फुलाणा, ना बोलो तो मुंह फुलाणा। नू बता, आज तक इस घर में किसे ने बात करी है प्यार तै, जो आज करोगे? ए बावली, सारे प्यार करण नै ना होया करें। तेरा धणी रह यार, मैं करण लाग रहा, और किसकी जरूरत है तन्ने? मन्ने किसे की जरूरत कोनी, वो रोटी ठंडी होण लाग रही, आजा घालूंगी, खा लिए। चाल, तै के मानना है? हाँ। राजवीर है, तेरा वो माणस पक्का सै के? माणस पक्का भाई, चाहे एफिडेविट पे लिखवा ले। भाई, मैं नू कहूँ, धोखाधड़ी घणी चल रही है, बोलेंगे किम्मे, पाछे किम्मे पावे है। अरे, 10 आदमी पहले लगवा रखे उसने, मैं पहला कोनी जो। माँ। हाँ। फिर दे दे इसके भी रुपये। कित तै दे देगा बेटा, जहर खाण नै रुपया कोनी, दे देंगे रुपये। भाई, बिना पीसे बात बणे सै ना, तो लाग जा बेटा, उरे कोई पीसे पासे कोनी। बिना पीसे कोई आजकल बाबू भी कोनी कहंदा, ठीक सै। तू नू कह या नौकरी सरकारी। अरे तू किसी बात करे सै, होंदे होंदे दी जावांगे। कह दे नू के भाई भाज्जां कोनी किते, अर ना तेरे खावां। अच्छा। तो माँ फिर नू करो ना, मामा तै कह दियो। मामा तै के कह दियो? क्यों, वो सार ना सकते के? मुसीबत में तो अपने ही काम आया करें। भाई, इतने इतने रुपये कित तै ल्यावां? अर रही बात तेरे मामा की, मन्ने तो फोन करया था, न्यू बोल्या बेबे इतने रुपये कोनी बणे, जो होंदे न तो दे दे रे। आज ती जान नै कोनी नाटे, ये तो रुपया की बात सै। माँ, बणे कोन्या अक देण की नीत कोनी। तू है उनने भले मान रही है, हमने तो बेरा वो किसे नीत के सै। बेरा माँ किसी एक नीत सै, अर भात में किसे एक टुटकी पड़े थे, 2100 रुपये घाले थे थाली में, साबत गाम में बेइज्जती करवा दी। अरे भातिया ने के घाले 2100, डूब के मर जाओ। अरे एक बात बता माँ, तेरी जमीन बोण लाग रे, तेरा हक खाण लाग रे, फिर भी ना बरत्या के उनका बोबा। करोड़ां की जमीन है, अगर 4 लाख दे देंगे तो किमे धन खाली कोन्या हो जावे उनका। के बोलण लाग रही सै? सही तो कहूँ माँ मैं। ए, भात छुच्छा कोन्या करया, अर कांटा लाग ज्या। ए, सब करा अपनी बेटियां खातर, बाहणां खातर है, उनने कौन सा अलग कर दिया माँ? ए, रोटी खांदा हो ना, तो चलू मेरा भाई उरा की करे सै, अर थम के बोलण लाग रहे सो? 2-2 साल हो ज्या आई, कितने हड़चलो करदा देख्या मैंने तो। तन्ने बेरा सै, जमीन बेच दूंगी, गाम के रूख देखण नै तरसूंगी। नो कर। मेरे पे कोई इसे भाई ना होया कर माँ, सुन मेरी बात उरे नै। अगर तू उनकी जमीन बेच देगी ना, अपने हिस्से की बेचेगी, उनकी जमीन कोन्या बेच रही, और फिर वो भाई खराब जो तन्ने ना बुलावे, यानी कि उनके भीतरले में लालच है। ना, ना बेटी, वो कहा करे, जो जिसका भात छुच्छा ना करया करे ना, जिद बेच्या करे जमीन, मेरा तो सब किमे कर राख्या सै। के मुंह लेके बेच के आऊंगी मैं, और थम के कहण लाग रहे सो मन्ने? सुन माँ, तन्ने औलाद प्यारी कोनी, तन्ने तेरा भाई दिख गया, भतीजा दिख गया, वो तन्ने प्यारे। अरे जब इसकी जिंदगी बन जाएगी, सरकारी नौकरी लाग जाएगा, तेरे सुथरे दिन आ जाएंगे। ये वो बात है, तू टोटा में सड़न लाग रही सै। वो तो चाहती है कोन्या माँ, माँ थोड़ी ना चाहे मेरे बेटे का घर बस जा, नौकरी लाग जा। और ऊं तो नू कही जागी, बहू तन्ने छोरा काबू में ना कर रख्या, घर ना बसा के देता। मैं तो नू चाहूँ कि अपने पैरां पे खड़ा हो जा, लेकिन ये बाप नहीं चाहते। अर सुणे, आज तू 2-2 रुपये मांगदी हांडै है, किसे पे 1000 दे दे, किसे पे 500 दे दे, तेरी गोज में होंगे, पड़ोसी तेरे मांगण आवेंगे, बेबे 5000 रुपये दे दे, जरूरत सै। सुथरी वाई बस इसकी तनख्वाह बढ़ जाएगी जब। माँ, जमीन तो आपने बेचनी पड़ेगी, के तो उनतै नू कह दो कि साथ देंगे, म्हारे तै रुपये दे देंगे, या फिर आप जमीन बेच दो। ए, मन्ने कर लिया फोन, कोनी, के वो खून बेच के देवे? सुन। तो किल्ला डिगा देंगे के? क्या खातर डिगा देंगे? क्यों? किल्ला? के कोनी करया उसने मेरा, सब किमे करया सै। तेरा हक सै ना, बेचना पड़ेगा माँ, और तू नहीं बेचेगी तो हम दोनों भाई जावांगे और बेचांगे, उनकी भी बेइज्जती करांगे। कहें ना तो हम बुलांदे और लोन लेवा थे, ये तो सौ झूठे इल्जाम लगावांगे हम। अरे बुलांदे क्यां तै कोनी? माँ धोखा जिद भी बन जा, धोखा से पहले जाके एक बारे बन जा, लत्ते पर आवा। क्यों इल्जाम लगाण लागे मेरे भाई पर? पंचायत में इसी इसी बात कह देंगे, बोला, हमारी माँ आई थी, धक्के मारे, जहाँ जमीन बेचण लाग रहे हैं। बेटा, किमे कहूँ, मेरे पै और जुल्म कोनी होवे। मेरा भाई आधी रात नै भी मेरा काम आया सै, क्यूकर उसकी घेटी में पैर धर दूं जाके? हाथ जुड़वा लो चाहे पैर पकड़वा लो, मैं कोन जाऊं मेरे भाई की चौखट पे। माँ, उसकी घेटी पैर ना टेकै, म्हारे ती जहर ल्याके दे दे। तेरे धोरै दो ही रास्ते हैं, के तो भाई की जमीन बेच आ, ना हम इन्हें मार दे। बेटा, किसी बात करण लाग रहे थाम भी, ना तो भाई तंग करे जा और ना थाम दुखी देखे जाओ। माँ, या तो बेचनी पड़ेगी। उस गाम में पहली बार तू कोनी बेचदी, देश की छोरी बेचे है, ठीक सै। अर न्यू कर, वार ना करे, यो भाई भी बाट देखा, रुपये भी देने हैं, अर जाया, अर यो काम तौली करके आइए, कदे उड़ै 5-7 दिन लगा आवै। उन देश की छोरियां में कोनी बेटा मैं, मेरे भाइयां बरगे भाई कोनी, मेरा तो लाखां में एक भाई सै। अर तम के कहण लाग रहे हो भाई खातर? न्यू कर। थोड़ी बहुत तो शर्म करो ए। ले, आजा खड़ी हो, तन्नै बटुआ में तै रुपये दे दूंगा भाड़ा जोगे, अर चीजां जोगे, अर डगर जा, अर या बेच आ। माँ, यो काम तो तन्नै करणा पड़ेगा, चाहे रो के कर, चाहे हंस के। ठीक सै। बेटी, चल। ये तू भी तो एक लुगाई होगी, किमे तो सोच ले। सोच रखी है। ये तो कोनी मान्नै, तू तो जाणदी होगी। फिर? मन्नै तो मेरा घर बसाणा माँ, अर फिर आप ए तो कहो थे कि यो पैरां पै खड़ा करणा है, इस्से मारी इतना करण लाग रही हूँ। तो के मेरे भाई की जमीन पे बेच के ना पैरां पे खड़ा होगा? हाँ। मैं सरो दिन की रोया करती, दिहाड़ी मजदूरी कर ले, आज इतनी बड़ी फांसी अड़ा। म्हारे दिहाड़े मजदूरी तै पूरे कोन्या पाटैं। माँ, जिंदगी बहुत लंबी है, ठीक सै। चाल ना, क्यों टाइम वेस्ट करण लाग रहा तू? चल। ये तो न्यू क्यों काढो सो करके मन। हे भगवान, कित तै ल्याऊं इतना दिल जो मैं भाई तै बात कर ल्यूं, अर वो भी जमीन बेचण की, मेरे तै तो ना होवै। भाई, भाई। अनीता, आजा। ठीक सै? ठीक सूं भाई। आजा। माड़ा मन क्यां तै कर रही है? के हो गया? कोई तकलीफ है? भाई, को तकलीफ ना, अर को दुखी ना, अर को सुखी ना। फिर रोवै क्यां तै है? रोऊं ना तो और के करूं भाई? राम राम बेटा। रोऊं ना तो और के करूं? राम राम बुआ। किस्मत में रोणा ही लिख दिया भाई। देख बेबे, हमने तो खूब कोशिश करी, पीसे बणे कोनी, उस बात तै तो हम भी शर्मिंदा हाँ। हाँ भाई, पीसे कोनी बणे, उसे बात खातर तो मजबूर कर राखे सूं। बुआ, राम राम बुआ। राम राम बेटा। बैठ जा। और बुआ, ठीक सो? हाँ, ठीक सूं बेटा। देख, रोवै ना, बात सवा बता हमने। के बताऊं भाई, मुंह कोनी पाटता। अर छोटी भी बात कोनी, घणी ए बड़ी सै। बाळक तन्नै बेरा के कहवै, तेरे नाम की जमीन बेच आ। रे मैं क्यूकर बेच द्यूं वा जमीन? कोई बात नहीं, रोण की के जरूरत है इसमें? तेरी जमीन है। ना भाई। बेच दे चाहिए। मन्नै ना चाहिए। अरे इस जमीन के खातर गाम के रूख दिख ज्या सैं, भाई भतीजे मिल ज्या सैं, कुण जागा रे मेरे, जब मैं जमीन बेच दूंगी तो। ए बुआ, ये मन में क्यूकर आई भाई, मेरे भाइयां के? बस भाई, एक ही फतूर धर राख्या सै। के घाल गए भात में, 2100 रुपये घाल के गया सै। के कर गया म्हारा न्यारा है? अरे और क्या हुआ, जहाज लेंगे। बुआ, दो बुआ और भी थी, उनके भी 2100-2100 घाले थे। तड़के थारे न्यारे घालां ना, तो दोनों बुआ नाराज कोनी हो जाएंगी के? बुआ, तेरी आच्छी बात तो कोनी, पीहर की जमीन बेचण आगी। आज तै किसे छोरी नै जमीन बेची है के? जिसा म्हारा ब्योंत सै, इसा हम करणे लाग रहे सां। बेटी, ए मैं के राजी थी? वो कह्या करै, लुगाई आदमी के काबू में ना आवै, औलाद के काबू में आ ज्या। उननै मजबूर कर राखी सूं अक ले र ले, जमीन बेच के आओगी तो मेरे नौकरी के पैसे जांगे। ए वो नौकरी लागै सै बेटी, जिब आई सूं मैं, ना मैं आके राजी कोनी थी। बुआ, इन्ने रुपया खातर बैठे हो गए हो। ए कोई बात ना, इसकी जमीन है, बेच देगी, अर छोरा कामयाब हो है, तो के दिक्कत सै? अरे बुआ, एक बात तो बता, तेरे सीधे कोथली सारी चीज टेम पे जावै है, फिर भी तू जमीन बेचण क्यूकर आई, तू और बड़ी हो के ना? बेटी, या बात तो मैं कहंदी ए कोनी, या बात तो मैं कहूँ ए सूं। सब तै पहली आवै सै मेरा भाई, अर रोटी खांदा हो तो चलो मेरे घर नै आके करै सै। ए उननै क्यूकर मनाऊं मैं? उननै इसी इसी सुणाई सै, मेरे पै बोल कोनी पाट्या। अनीता, तू दुखी ना होवै। ए, तेरी बुआ नै भीतर ले जाओ, चाय पाणी पियाओ। बापू, उनका रह लोभ, अर वो जो मरा हर रुपये। कोई बात ना भाई, देखांगे। ठीक लागे ना, नू कर लियो। आ जाओ। इब तेरी बुआ दुखी हो रही है। बापू, थारी बात सही सै, तो नू पीसे कित तै आवेंगे? ठीक सै, अगली की जमीन सै, बेच लेण दे, कोई बात कोनी, थम बीच में ना बोलो। ठीक सै बापू, जो तमनै ठीक लागे। के करण लाग रहे हो? या पल्ली संभारी, नीचे पड़ी थी। अच्छा, मैं नू कहूँ, बुआ आ रही है घर नै। तो बुआ आ रही तो चाह पाणी प्या, मन्नै के बताणा आड़ै? प्या आई मैं चाह तो, वो उल्टे काम करण लाग रही है वा। न्यू कहा के जमीन बेचूंगी मैं तो। जमीन बेचेगी? हाँ, न्यू बोली मेरे हिस्से की जो जमीन है ना, वा दे दो, बेच के जाऊंगी मैं, और छोरा ने नौकरी लगवाऊंगी। तो अच्छी बात है के उसकी ये? बाहण बेटी ने किसने जमीन बेची है पीहर की? उसका थोड़ी समझ में आवे है, उसने तो जमीन दिखे है, अच्छा छोरा दिखे है, सरकारी नौकरी ठियावेगी। सरकारी नौकरी? ए बावली, सरकारी नौकरी किते लिकड़ भी रही है? मेरा 50% का सर्टिफिकेट बन रहा है हैंडीकैप्ड का, मैं वैकेंसी की बाट देखण लाग रहा हूँ, वो कड़े तो नौकरी लागेगा। मन्ने ना बेरा इन बातां का, बुआ कह है तो मन्ने कह दी। चाल, बुआ तै बात कर लेंगे। चाल ले खड़े, वा तो तैयार हो रही है, कोर्ट में लेके चालो। कित्ते कोन जा, मैं बात कर लूंगा। ठीक सै, चालो। गुंजन, के करे बेटा? कुछ ना। तो ले, इसमें पैसे सै। 1 लाख रुपया तो इसमें सै, और बाकी न्यू कहा था मेरे भाई, बेबे फोन में गेर दूंगा मैं। मखा ठीक सै भाई, तू माँ, लाख तै के होगा, अगला पहले मांगा सारे रुपये। अरे राजबीर है, कहो ना खाता में गेर देंगे, माँ जमीन बेच आई, आज कोनी है तो तड़का परसों गेर देंगे, इसी बिजली कोनी पड़ती भाई। ठीक सै, अगला ने भी 2 दिन का टेम दे दे, रुक जाएगा। तो हफ्ता भर हो गया हमने मुंह फूकते, कितनी बार कह ली इनने, इन्हें नहीं दिखती। वो आदमी म्हारे भरोसे बैठा है के? अक म्हारा बाप लागे जो हम जब कहांगे जब काम करेगा वो। भाभी, न्यू बेरा हा, गामां में जमींदार आदमी है, किसी पे खड़े पां रुपये कोनी बनाएंगे, किसी पे 2000 ठावांगे, किसी पे 50,000 ठावांगे, किसी पे लाख ठावांगे। संदीप, म्हारा नौकर कोनी लाग रहा हो जो म्हारे इशारे पे नाचेगा। उन्हें तो टाइम दे दे, तो टाइम दे दे, टाइम पर रुपये चाहिए, चाहिए। भाई, मान लो का है ना, 2 दिन में दे दें, तू उनसे ना 4 दिन का नाम दे देना, भाई साहब, तेरे धोरै 4 दिन में रुपये आ जाएंगे। के मैं कित्ते तै ल्याऊं? ठीक सै। जमीन की कही, मन्ने जमीन बेच दी, लाख रुपये उसने दे दिए, ए बाकी फोन में गेरण की कही सै, वा न्यू तो कोनी कहंदे हम कोनी देवां। अरे, या बात भी सही कहा माँ, भाभी। ई वा बात सै, फसल 2 महीने पहले बेची थी, लोगां ने रुपये भर दिए। इब आगे फसल पकेगी जब रुपये आओगे, इब इस सीजन में कड़े रुपये होते, न्यूए ठाणे पड़ा है, किसी नौकरी पेशा पे, किसी गंठू सा अपनी माँ की क्यूकर बोली बोलण लाग रहा। एक सांस रुकता भी हो तो चपर चपर चप चपर, चप भी हो जाया कर, सांस भी ले ले। अरे, ई माँ बेच आई, न्यू तो कोनी कहंदी मैं बेच के कोनी आई, थारे तसल्ली भी कोनी तो होती। ले रखे हुए तो ले लो। के ले लिया माँ, 1 लाख रुपया में कुछ ना होता, कोई अपनी दुकान पे भी खड़ा ना होने दे। गुंजन, तू घणी ना बोले। माँ जमीन बेच आई ने, आ जाएंगे रुपये। करोड़ां की जमीन है, बैग में रुपये आवे के? हाँ, या बात आप ठीक कहो स्याणा। माँ, चाय बना दूँ आप खातर? ना बेटी, मेरा जी कोनी करता, पी के चल ली थी मैं। ठीक। अरे भाभी, रुक्के ना मारो, यो बैग भीतर ने ले जाओ। इसा ए अपना पड़ोस है, को मार जाएगा हाथ खामखाई। चलो। ठीक सै, माँ खातर चाय बना दे। हाँ। गरम गरम। बैठ जा माँ, चाय बना लूँ। तू पागल हो रही के? माँ के अर संदीप के शक कराओगे? यो संदीप न्यू छोटा सा दिखे है, 2 मिनट में अपनी बात पकड़ जाएगा। कड़े पीसे पीसे की रट लगा रही है। तो मैं क्या करूँ? मैं तो पीसे के चक्कर में एक्साइटेड हो गई थी कि इतने सारे पीसे आएंगे। और सुन स्याणा, एक तो ले ली गाड़ी, जिसमें हम बैठ कर आराम से जब मर्जी हुई जब घूम के आवांगे, और जब मेरा मन करा हम अपने घर आ जाएंगे। और एक खरीदांगे फ्लैट, वो भी गुड़गांव में। मेरी जो पड़ोसन नहीं है सुनीता, उसने भी ले रखा है। मैं भी कहने वाली हो जाऊंगी कि मेरी भी गाड़ी, मेरी भी कोठी और मेरे धोरे भी पीसा। तू चिंता ना करे, करोड़ां का सौदा है, कोई न्यू थोड़ी बुलाई मन्ने माँ। एक बात तो कहनी पड़ेगी स्याणा, चालू तो बहुत है तू। तू ए मन्ने कोस्या करदी, आज देख लिया तेरा लोग का दिमाग। दिमाग बहुत तेज चल रहा है, मेरी संगत का असर है, ना तेरे बस की कुछ कोनी। ठीक सै, तो तू न्यू मेरे गेल रह जाइए, अर इन्हें 2 मिनट में पागल बना देंगे आप ही। अर चुप रह, जितना हो सके, शक हो जाएगा इनके। अच्छा ठीक सै, डांटे मारे जाओगे, मैं ना कहती किसे तै कि मैं। अरे चाय बना के प्या दे माँ ने बढ़िया सी। ठीक सै। अदरक गेर दे। तेरी खातर के बनाऊं? हाँ, मेरी खातर तो बन रहा जो बन रहा है, गुड़गांव में खावांगे जो खावांगे। अरे, कौन सी वैकेंसी निकल रही है? मन्ने भी बता दे, मैं भी फार्म भर दूंगा। भाई, वा स्पेशल भर्ती लिकड़ रही है, तन्ने कोनी बेरा उनका। इनने ना चढ़ावे, ये अनपढ़ सै ना, जद इनका फायदा ठा रहा है। मन्ने देखी थी फोन पे, कोई वैकेंसी कोनी निकल रही। अरे तू सच्ची बात कोनी बतांदा, दाबा करे खराबा, बता दे ना के बात सै। भाई, बात का हमने बेरा पाट राख्या है, तेरे मुंह तै बता देगा तो ठीक रहेगा। अरे बोलता क्यां तै कोनी, क्यां तै बोलती बंद होगी? कौन सी नौकरी के फार्म भर राखे थे, जो मेरे भाई ने भी बेरा पाटना चाहिए। बोलती तो आपे बंद होगी। चोर की चोरी पागी माँ, क्या न बोल रहा था? माँ, इनके कर्जा हो रहा था। कर्जा हो रहा था, इब तो जमीन बेच के तार देगा। और चल मान ले, तार दिया इब, आगे कर्जा करेगा, फेर के बेचेगा यो? आगे कर्जा चढ़ दिए, यो ढूंढ बेच देगा, किते झुग्गी घाल के रह लेंगे भाई। अरे डिम्पल, सच्चाई यो कोनी बतावे, सच्चाई मैं बताऊंगा भाई। मैंने इनकी सारी बात सुन ली थी। न्यू ले संदीप का के पड़या है, ना ब्याह होए, सारा सिस्टम अपना ऐसा है, ऐश करांगे और बाहर रवांगे, माँ बेटा हड़बरान हो जाएंगे। अरे सत्यानाशी, डूब के मर जा। बेटा कहण पे कलंक सै तू, क्यों तने मेरा दूध लजा दिया? शर्म कोनी आई रे इस बूढ़ी लुगाई ने? थारे खातर के कोनी करया रे? बेशरम हो रहे हैं ये। मेरे पे गलती होगी, मैं सट्टे में रुपया हार गया था और अगले जान ते मारण की धमकी देवे थे, मैं के करदा? पर तू एक बात बता, रुपया हार गया था, घर ना बतावा रे, मामा ते बात करा रे, डिम्पल ते बात करा रे, उस बात का सोल्यूशन घाला रे, पर झूठ बोली तने, इस बात का सोल्यूशन कोनी घाल्या भाई। आए बहू, तू तो समझदार थी, तन्ने तो इसका साथ नहीं देना चाहिए था। तो मामा मैं के करती, मैं मजबूर थी। इनने अपनी बातां में बहका ली, जिस तरह ये कहे गए उस तरह मैं करे गई। और फिर वो कह्या करे ना, लुगाई ने तो आदमी का साथ देना पड़े, चाहे आदमी किसा ए भी हो। कोई बात कोनी भाभी, तू इसका साथ दे दिए, हम ढूंढ में कोनी रहंदे, लिकड़ के जावांगे माँ बेटा। कित लिकड़ के जाओगे भाई? हम मर गए, म्हारे धोरे रहियो आराम तै। या उम्मीद कोनी थी बेटा मन्ने तेरे तै। अरे तेरा बाप मर गया था, तेरे सिर पे गुदड़े लद रहे थे। मैं बड़ा बेटा न्यू कहा करे, बाप बरोबर हो से, तने कोई फर्ज ना निभाए। इसे बेटा में तू से बना, तू इसने के ज्ञान देगा? जे तो बड़ा है बेटा इस लच में पड़ गया। तेरी तो जिम्मेदारी बने थी बाप की जगह इसका साथ देने की। अरे इतना समझाया, तेरा एक समझ में कोनी आई तने। और बेटा, किमे ना धरा इन धंध्या में, ये भी छोड़ दे, अपना घर बसा ले। ठीक से बाबू, क्या ना कहो, ये तो मूरख है। चलो। चल मामा, आ जा। ना माँ, थम कित्ते ना जाओ, मेरे सारी समझ में आ गई, सारी गलती मेरी ही है। माँ कौन का हक तने खो दिया बेटा, माँ जिद कहंदा, जे तू माँ की बात माने रे। इब ना तेरी माँ, ना तू मेरा बेटा। अरे भाई, आज तन्ने सोचिए, माँ अर भाई तेरे नाम के मर गए से, अर म्हारा नाम का ताम मर गए हो। भाई। संदीप, नू ना करो तुम। हमने तुम नू छोड़ के चले जाओगे तो म्हारा के होगा? माँ का सहारा बहुत हुआ है। बेटी, दो रोटी खानी है, किते अनाथ आश्रम में खा लूंगी। ना, ना, माँ। क्यों खा लेगी? ना भाई। तेरा बालका पछतावा है और माफ करना तेरा फर्ज बड़ा है। मामा, यो फिर आगे इसी गलती करेगा, ये खड्डे फिर खोदेगा, कुकर भरांगे हम साबत उम्र। ये देख, यो गलती चाहे कितनी ही करो, लेकिन मैंने जो इस गलती में इसका साथ दिया ना, मैं दोबारा साथ कोनी दूँ। बेटा, गलती तो नहीं करेगा आगे? ना मामा, माँ, मैं दिहाड़ी कर लूंगा, पर थम इस घर तै ना जाओ। दिहाड़ी क्यों कर लेगा? ट्रांसपोर्ट में मैंने बात कर रखी है, दोनों भाई चालांगे। हाँ माँ, माफ कर दे मन्ने। माफ कर दे, तेरे बालक से। कर दे भाई माफ, ठीक से। खाओ कमाओ, लदो बदो। बढ़िया, चाय बना ले, खुशी का मौका है।